का हे, कैसे हे, ये सब ला बताइस हवय। त आज अउ एक खास जगह हे, वहाँ एक घुमाए बर हे, त मैं आप मन ला दिखावत हूँ खास जगह कौन सा हरे। देख तो संगवारी हो, ए मैं तो पहुँच गए हवन, अउ ये हम तो संगवारी हो, मन नदिया घुमाए बर आए हवय। कतना बड़े हे नदिया हा, अउ आगे ये देख सकत हव, जंगल दिखत हे। पूछत हव का हरे करके, त ये ह बतावत हे कि ये मोर ससुर के बाड़ा हरे करके। त वैसे तो मोर पापा के पास बाड़ा हे, लेकिन अतना घना बाड़ा नहीं हे। तो संगवारी हो, ए साल मोला गाँव के भी टूर करा दे, सैर करा दे, जो भी बोल सकत हव। अउ साथ में मोला अपन गाँव के नदिया घुमावत हे, देख सकत हव, नाव में बैठा के, अउ नाव के चलैया हे या खेवैया हे, मोर मोटू ही हरे, पति देव। मोला बहुत डर लगत हे, काबर मैं नाव चलात कभी नहीं देखे हूँ, पहली बार देखा था। एकर साथ बैठे हूँ तो मोला बहुत डर लगत हे, काबर मैं देख सकत हव, छोट से लगभग पीछे कतना घना जंगल हे, आप मन ला भी। ए मोला पूछत हे कि ओ साइड जाबे का करके, मोला बहुत डर लगत हवय। इधर उधर भी होवत हे। कति पार लेग जाए? हाँ? कैसे बंधना म बांधे रे, का तैं जादू चलाए ना। कैसे बंधना म बांधे रे, का तैं देख सकत हव संगवारी हो, मोर नाव खेवइया कतना अच्छा से तेजी से नाव खेवत हे, बोलत बहुत मजा आवत हे। एकर साथ में पहिली डर लगत रहिस हे, लेकिन अब एकदम अच्छा लगत हवय। कैसे बंधना म बांधे रे, का तैं जादू चलाए ना। कैसे बंधना म बांधे रे, का तैं जादू चलाए ना। ये तो बहुत बड़े हे, ये जो शिवनाथ नदी, वो ह देख सकत हव। अउ एती के बैकग्राउंड भी कितना अच्छा हवय, देख सकत हव, मौसम भी सुहाना हे। अउ साथ में अपन पति देव के नाव सवारी करत हन, नदी म डर भी लगत हे, लेकिन बहुत अच्छा भी लगत हवय। अउ हमन ह नदी के ओ किनारा म जाने वाला हन, जिहाँ बीच बहुत घना जंगल हवय, त मोला बहुत अच्छा लगत हे। हमर पति देव अउ साथ साथ नाव भी खेलत हवय, त पता नहीं एला कैसे लगत, थक गे हे वैसे लगत हे एकर फेस ला देख के, लेकिन अब पता नहीं, एक बार पूछ सकत हव। कैसे लगत हे? मया के जोर संगी देखे ले तोला आथे। मोला तो नहीं आवय। अंधियारी रात म चंदा तोर कस मुस्काथे। हो मया के जोर संगी देखे ले तोला आथे। अंधियारी रात म चंदा तोर कस मुस्काथे। फूल कस जिनगी होगे मोर जब ले मया मिले हे। घना जंगल में फूल कस जिनगी होगे मोर जब ले मया मिले हे। बहुत गड्ढा हे, वैसे लगत हे, मतलब देख के गहराई का अंदाजा लगत हे, दिन रात तोरे सुरता ना। कैसे बंधना। बहुत डर लगत हे, काबर कि इहाँ कुछ कुछ दिखत हे, तो सांप असन दिखत हवय। मगरमच्छ तो वैसे नहीं रहा नदिया म, लेकिन का पता काबर अभी बारिश होवत हवय। त हमन ह एदे किनारा म पहुँच गे हवन लगभग। हमर पति देव भी बहुत खुश हे, मोला घुमावत हे। बहुत अच्छा दिन हरय, ओकर वजह से मोला घुमाए ला हे। आज हरय मोर बर्थडे। जोहार संगवारी हो, मैं हरव बाहर की तरफ था, एकर वजह से हमन ह ठाँव आ गे बाहर। त मैं ह जैसे कि देखा सकत हव, वो बहुत दूर हवय, वो जगह से हमन ए पार आ गे हवन। चला डोंगा ला अपन साइड में लगाथन अउ थोड़ा घूम लेथन आज के दिनचर्या के हिसाब से। ये पकड़ तुम ना। ए मोर पति देव हरय, जो हमर डोंगा ला साइड करत हे। अउ मैं देख सकत हव, एदे पानी में चलत हव, अतना दूर दूर पानी में हमन उतरे हवन। अउ एती बहुत अच्छा दिखत हवय व्यू ह, तभी तो हमन घूमने वाला हन एती मैं अउ मोर पति देव। त देख सकत हव, किनारा में पहुंच गे हे। अउ मैं थोड़ा से पानी हवय, ओमा हमर डोंगा भी साइड में हो गे हवय। देख सकत हव, पानी कतना साफ दिखत हवय, पूरा अंदर में जो भी हे, पूरा एक एक चीज दिखत हे। फाइनली संगवारी हो, हमन ह पार में पहुंच गे हवन, एक साइड में, ओ साइड में। बरहा काला कहिथे, मोला डर लगत, चल वापस जाबो। त देख सकत हो संगवारी हो, ओती बरहा हे, देखिए, लगथे ओती काकरो घर हेवय, आग जलत हे, ओकर वजह से धुआं दिखत हवय। त ओमा महूँ ह थोड़ा बहुत शूट करत हूँ, अपन नाव ला एक तरफ आगे बह के आगे मत जाए। जैसे कि मैं ह अभी आए हूँ ये पार, वैसे तो मोर पुराना दोस्त के नाव लेके आए हूँ, वैसे बहुत दिन बाद तो मैं खुद आए हूँ। ये मोना नहीं जाओ, नहीं जाओ कहत रहिसे, अभी आए हे तो जाए के नाम नहीं लेवत हे। कैसे लगत हे आए हे त? बहुत अच्छा लगत हे। कैसे? वैसे आए हो ना तो बहुत डर लगत हे। साथ में नाव में नहीं करके डर लगत हे, ओकर वजह से मैं नहीं उतर सकत रही। एक बार आए हो ना तो बहुत अच्छा लगत हे, फिर जाए मन नहीं लगत हे। तो देख सकत हो संगवारी हो, ये हरे जंगल, ये हरे घिना भान जंगल। ये तो, ये जगह तो पानी कुछ ज़्यादा हे, तो हम ओ पार नहीं जा सकन, लेकिन सामने देख सकत हो बहुत बड़ बड़ पेड़ हे, पेड़ हवय। अब देखत हन कैसे करबो, जाए के तो रास्ता नहीं दिखत हे सामने। हम ए तरफ अउ आ जाथन, ये सब देख सकत हो बाढ़ के सब कचरा हे जो नदी में बह के इधर उधर आत रहिथे। तेकर से संगवारी हो, आप मन भी नदी में अपन बाढ़ के कचरा ला मत फेंको। पहली हमन आवन संगवारी हो, एमे बहुत मजा आवय। देख सकत हव, आधे रेत वेत हवय। त हमन ह वो जो देखात हव ना, मैं जूम करके, वहाँ से आए हन संगवारी हो। ये हरे वे बर के पेड़, वही हमर गांव के निशानी हरे। तो वही जगह से मैं यहाँ तक आया हूँ, देख सकत हव। ओदे, ओदे, ओदे। हाँ, तो चलो, ये देख सकत हव, कितना मस्त जगह आए हन। कैसे लगत हे? बहुत अच्छा लगा। बहुत अच्छा लगत हे। तो आज तोर बर्थडे गिफ्ट है मिले? हाँ, ठीक है। हाँ। अच्छा, चलबो अब? अच्छा, चलबो अब? जैसे कि संगवारी हो, हमन घूम रहे हैं, रील वील बना रहे हैं। ये देख, ये आगे बाइक बोला था, तो दिक्कत नहीं है। और उधर डोंगा, उधर उथली है, तो थोड़ा डोंगा ला आगे बढ़ा लगथे, ओकर बाद हमन ह ओ तरफ से अपन फेर जाबो वापस। तो देख सकत हव, नदिया बहुत चौड़ा है, देखना, देखना कैसे जगह है, देखना, ये दे, ये दे, एकदम, एकदम ऐसे डरावत है, जानो मानो। चल ना डोंगा, सुद्धा तो छोड़ दो का? डाले था ना। ओला छोड़ ना, का करबे? तो जैसे कि संगवारी हो देख सकत हव, ए हा डोंगा खोवत हव कहात हे, डोंगा खोवत हव कहात हे। तो देख सकत हव संगवारी हो, कउकन डरा गे हे। अउ आ डोंगा खोहूं कहात हे। हमन आए रहेन आज, मैं घुमाए लाए हंव मोना ला गाँव के। संग म महू भी घूम लेंव, अपन बचपन म पहिली आत रहेंव ए तरफ। अब बाकी बात मोना से कर लव। ए दे मोना। कैसे भागत हूँ मैं वो? ये दे। चल। चलते हैं। त संगवारी हो, अब तो हमन घूम डले हन, अब हमन वापस जात हन। मैं बैठ गए हन, छोड़ के भागहूं के खेवत रहे। हाँ, त आगे मोटू ह मोला छोड़ दी कहि के, देख सकत ह। ए दे बैठ गए हवय डोंगा ल खे बर। कैसे बैठत, देख ना, देख ना, कैसे लगा जी? काय लगही? काय लगही? उही ल तो पूछत हव, काय लागत कहि के। ए दे मोर मोटू ह मोला लेगत हवय नंदिया के ओ पार, हमर धारी म। त कमेंट करके जरूर बताहू संगवारी हो कि हमर जोड़ी कैसे हवय। अउ मोला ए हमर बर्थडे गिफ्ट दे दे हवय। सीधा बैठ, सीधा बैठ के मोर चिल्लावत हे बर्थडे के दिन भी। पैर ला साइड साइड में रख। बर्थडे के दिन भी मोर ऊपर चिल्लावत हे। देख सकत हो संगवारी हो, काकर काकर पति ह चिल्लाथे। वैसे बारिश स्टार्ट हो गे हवय। बारिश होय। ए दे टिपकत हे। संगवारी हो, हमन ह वापस आ गे हन। देख सकत हव, ए दे ए किनारा म, ओ किनारा म गे रहे हमन, कतना दूर हे। अउ एकदम देख सकत हव, हमर मोटू भी थक गे हवय बेचारा खेवत खेवत, काबर कि धार बहुत चलत हे नदिया में, अउ थोड़ा थोड़ा बारिश भी स्टार्ट हो गे रहिस हवय। त हमन जल्दी जल्दी आवत हवन। त ए दे हमन ह पहुँचने वाला हन अपन मंजिल म। कोई कोई नहावत हवय हमर गांव के सियान मन ह। ये देख सकत हो, हमन आ गे। संगवारी हो, हमन ह आ गे हवन नदिया के बाहर। मैं ह, मोर मोटू गिरत रहिस हे, बहुत थके रहिस हे, डोंगा लेवत लेवत, त एला संभाले के चक्कर में वीडियो एंड नहीं कर सके रहे हवं। त ए ह मोला गाँव के अउ दूसरा किनारा म ले जावत हे घुमाए बर, त देख सकत